जय भगवान, आज अच्छा होगे, डोकरी मड़ई चल दिस। मोला निक लागे भट्टी, मोला निक लागे भट्टी, पौवा मसाला के तोर। मोला निक लागे भट्टी, पौवा मसाला के तोर, पौवा मसाला के तोर, पौवा मसाला के तोर। मोला निक लागे भट्टी, पौवा मसाला के तोर। मोला निक लागे भट्टी, पौवा मसाला के तोर। कका, नइ अस का गा? अरे झंगलू। हव। आ बेटा। आज तोर काकी गाँव गे, आज मैं सतत, आ बेटा बइठ रे। ओ, हाँ, तोरे काका। सुरता करत रहेंव रे, भगवान कसम। ते ना, ये समय काहे बताओं? हाँ। तोर काकी रथे ना। हाँ। वो पूजा पाठ वाले। हाँ। अब वो रही तहाँ मोर कहीं नहीं चले। कहीं नहीं चले। हाँ। हैं? आज तो बिहनिया बिहनिया ले एकदम मूड में हवस ते ह। देख बाबू, हमर भारत देश स्वतंत्र कब होइस जानथस? हाँ, हाँ। 1857 से कोशिश जारी रहिस। जारी रहिस हे। अउ 1947 में स्वतंत्र होइस। होइस हे। आज तोर काकी मड़ई गे। अच्छा। अब मैं स्वतंत्र हों। आज स्वतंत्र होए हो। अउ मैं एक पाक पेक मारेंव। अच्छा। अउ तोर सुरता मोला आगे। हाँ, हाँ, हाँ। ले बेटा। हाँ। अच्छा। बस, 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 ज्यादा नहीं, ज्यादा नहीं। हाँ, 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 हाँ। पानी मिला, पानी मिला। हाँ, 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 हाँ। हाँ। देख, दारू में कोई अवगुण नहीं बेटा। हाँ। दारू गुण ल जानच नहीं। अच्छा। रोवत ल हंसवत हे। वाह, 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 वाह। अब ये शरीर के समसो फिकर। हाँ। देखते देखत परत हे। परत हे। दारू हे ना बेटा। हाँ। जब देवता दानव मन मंथन करिस, हाँ। देवता दानव मंथन करिन, हाँ। अउ 14 रतन में पइन। पइन। अउ इही दारू के कारण राहु केतु अपन गला ला कटे। कटे। त ले मैं मारत हंव कका। मार, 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 मार। हाँ, हाँ, हाँ। मूड बनही ना यार। आ तोर काकी नहीं ना। हाँ। बहुत प्रसन्न। हाँ, हाँ, हाँ। का हे, रोग लगाथे ना, वो बृहस्पति उपास वाला। हाँ, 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 हाँ। सोमवार से शनिवार तक ओकर तो पूजा पाठ देखथों मैं। बस, हाँ, तोर। हाँ, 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 हाँ। मार बेटा, बेफिक्र हाँ, हाँ, हाँ। कका, पाँव परत हंव गा। कल्याण हे राजेश। ओए। अरे। हाँ, काका। ए, भैया। वाह, झंगलू भैया। वाह, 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 वाह। बड़ दिन में दर्शन होइस दादा तो। या पूरा व्यवस्था। स्वतंत्रता दिवस, तोर दादी नहीं हे। हाँ, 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 हाँ। स्वतंत्रता दिवस मनावत हे। अच्छा, त तुमन सत्संग में बइठे हो? हाँ, सत्संग में। सत्संग में बइठे। ये हा सत्संग हे कका। देख कका, मैं एक ठन बात ल बताए बर आहूं कका। हाँ, बोल, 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 तो पढ़े लिखे हस यार, ते तो, मैं तो तोला नहीं, हमर गांव भर में तोर ले पढ़े लिखे, आगे बढ़े लइका मैं देखे कोनो नहीं हे। अउ साफ शुद्ध। अउ आज गांव में तोर सम्मान कोन नहीं करे जी? हव कका, लेकिन मोर एक ठन बात ल रखे लगही। हाँ। ए नशा ल तियाग दे गा। बहुत जतका दिन ले ते हा नशा पानी करे तो कर डरे, हाँ। नशा ल तियाग दे। हाँ। झंगलू। हाँ भैया। ए नशा नाश के जड़ हे रे भाई। अच्छा। नशा जीवन में आग लगाही। अरे बाप रे। नशा नाश के दूजा नाम। हाँ। तन मन धन तीनों बेकाम। हाँ। जेन पिए दारू के चिल्ली, हाँ, हाँ, हाँ। उसका जीवन कुत्ता बिल्ली। बिल्ली, कुकुर बिलाई बरोबर। गुटखा खाए गाल गलाए, हाँ, हाँ। अपना अर्थी खुदे उठाए। वाह, वाह, राजेश। तो आज ले कका मोरो निवेदन ला सुन लेव, ए नशा ल छोड़ो और बढ़िया प्रकृति में फल फूल रसा सब अउ सत्संग में गीता, भागवत, रामायण गली गली, गांव गांव होथे, वहाँ सत्संग के लाभ लेव। हाँ भैया। हाँ। कका, कैसे करना है बता? कहत तो बने हे भैया। देख, राजेश। हाँ काका। मैं तो अभी तक मैं 5 एकड़ जमीन बिगड़ गया बेटा। 5 एकड़ जमीन ए दारू के नाम से बेचाइस कका तोर जमीन। अब आज मैं घर परिवार से भी बदनाम हो गया। हाँ। आज तो कहना नहीं मानी। एकरे सेती तो हम कान पकड़थन। आज ले कका। झंगलू? हाँ। आज ले। आज ले। नशा नहीं करना है। नहीं पीना है, फेंको। ठीक है। आज ले हमर गुरु कका। राजेश हमार लइका नो हे, गुरु हे। गुरु हे हमार आज ले। वाह बेटा, वाह। साहेब बंदगी। साहेब, सकल हंस को साहेब बंदगी। साहेब। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं पप्पू गम्मतिया, मैं छोटे छोटे गम्मत तुंहर बर डालत रहिथों। एला मनोरंजन करे बर मैं जो छोटे छोटे डालथों, ये थोड़ा से सब्सक्राइब कर दे करो अउ बेल आइकन ला दबा दे करो, जेमे मोरो चैनल चलत रही अउ आपो के मनोरंजन।